जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, देख सकते हो आप मन, मैं अपन ब्लॉग जो है वैसे तो सवेरे से शुरू कर देता हूँ, पर अभी जो है आप मन से मिले के समय मिलत है, बैक कैमरा जरूर मैं मिलत रहे हूँ। त जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त कैसे हो आप सब मन? उम्मीद करता हूँ आप सब एकदम बढ़िया हो, मस्त हो और स्वस्थ हो। त संगवारी हो, अभी जैसे कि बारिश के मौसम चालू हो चुके है और बीच बीच में जो है पानी गिरे तो ओकर बाद बहुत ज़्यादा घाम कर देथे। त आज के मौसम बहुत ही बढ़िया है, बहुत ही ज़्यादा सुहावना वाले हवे। और ऐसे मौसम में ना कुछ चीज़ करबे ना तो बहुत ज़्यादा अच्छा लगथे। जैसे कि ब्लॉगिंग करत हूँ मैं तो मोला एकदम खुशी मिलथे अंदर से। और आज के ब्लॉग जो चालू तो हो गई संगवारी हो, अभी मैं आप मन से मिलत हूँ। अभी दोपहर के समय है, लगभग 12:30, 1 बजने वाला है शायद, या फिर ज़्यादा भी हो गई, घड़ी देख नहीं पाया हूँ मैं। हाँ, तो अभी मैं हूँ किचन में, दोपहर के खाना बनाते, दोपहर के खाना राइस कुकर में चढ़ाते हूँ चावल, काबर के अभी मोर रेसिपी भी करना है, तो जल्दी जल्दी करके पसाए वाला नहीं बनात हूँ। तो सवेरे तो पसाए वाला बने रहिस हे, मतलब बनथे, शाम को ही बनथे। तो अभी दोपहर में कम झन रहिथे ना, तो ओमे हो जाथे करके ऐसे वाला बनथे। राइस कुकर में चढ़ा देना तो वो बन के तैयार हो जाथे। तो वो इमरजेंसी बर ठीक लगथे संगवारी हो, कभी कभी हड़बड़ी है या फिर समय नहीं है, तो ऐसे बर। तो रेसिपी भी अभी करना है मोला सौंठ लड्डू के। तो एक मैं यहाँ बनाने वाला हूँ भाजी, करमूता भाजी। ये देखो, ये करमूता भाजी टूट गए है, तोड़ दे गावे के दादी मन ह। और इधर प्याज, लहसुन और मिर्ची जो है काट के मैं ले ले हूँ। एकर संगे संग म मसूर मैं ह उबाले बर रखे हूँ इंडक्शन म, काबर कि मसूर म मैं बनाने वाला हूँ। कोई डिसाइड नहीं रहिस भाजी ला भी बनाहूँ करके, काबर कि सवेरे दो दो ठो सब्जी बने रहिस ना, त मैं सोचेंव कि बच जाही करके, त नहीं बचे रहिस वो सब्जी ह, मतलब खत्म होगे। त एकर वजह से अभी एला बनाना है। और चलो फिर बने रहो अपन ब्लॉग में, देखो बैक कैमरा से। और मैं आप मन ला कहे रहेंव ना कि मैं आप मन ला दिखाहूँ, मैं मीशो से सूट लाहूँ तेला, तो आज मैं आप मन ला वो सूट ला दिखाहूँ। तो जरूर से आखिरी तक के बने रहो आप मन। उम्मीद है आप मन ला पसंद जरूर आही मोर ब्लॉग। त का का करना है आप मन ला तो पता है, लाइक करना है, शेयर करना है, और जो भी नवा जुड़थे हमर यूट्यूब परिवार में सब्सक्राइब कर देना है। आओ फिर देखो आप मन। त संगवारी हो, ये देखो, अभी मोर भाजी बस बनने ही वाला हवे, अउ साथ ही साथ में हम यहाँ साफ सफाई अउ बर्तन वगैरह जो भी निकले, सो भी धो दे हूँ। त बस बन जाथे, ओकर बाद फिर लइका मन भी आ जाथे ना, त थोड़ा लेट से बनाता हूँ मैं ह, काबर कि लइका मन ह लगभग 3:30 तक के आथे, त ओकर मन बर भी खाना गरम रहे इस तरीके। त बस ये बनने वाला है भाजी ह, देख सकते हो आप मन ह, एकर बनाथे, है ना। ओकर बाद फिर मैं आप मन ला दिखाहूँ, रूम में जाहूँ तब, है ना, ड्रेस ला जो ला दिखाहूँ। तभी बस यही सब चीज चलत हे संगवारी हो। डेली ब्लॉग में आप मन ला डेली ब्लॉग देखना है, तब बस यही सब चीज देखे लगी, है ना। ये देखो, वैसे आप मन ला पता होही, मैं भाजी प्रेमी हरव, मोला भाजी बिकट पसंद आथे। और रोज एक टाइम जो है भाजी मिल जाए ना, मतलब हमारे जैसे तीन चार सब्जी बन ही जाथे, तो एक सब्जी भाजी जरूर से होना चाहिए, काबर कि भाजी खाबे ना तो ऐसे लगथे ठीक है। अब ऐसे करके आप मन ला भी पसंद है ना, बताओ जरूर से। वैसे तो छत्तीसगढ़िया मन ला पसंद ही होथे। त चलो, एला होन देथन और मैं चलत हूँ रूम में थोड़ा सा, काबर कि मोला गरम गे हे। वैसे तो मौसम बदल वाले हे, पर गर्मी भी हवे। त संगवारी हो, खाना बनाए से पहिली ना मैं ह बाबू ला सुला दे रहे हूँ। चलो, मैं आप मन ला दिखात हूँ। तभी मैं ह खाना बनात बनात जात हूँ रूम म। अउ लाइट ला मैं ह कर दे रहे हूँ बंद, काबर के आराम से सोही कहिके। त ओकर मम्मी नहीं है त बहुत ज़्यादा परेशान करथे, रोथे। त ये देखव आप मन ह कैसे मस्त आराम से जो है सोवत हवे। त अभी लाइट ला जो है देख के थोड़ा से, मतलब, ये करिस हवे, तब मैं कहथों कि यहाँ से मोला खसके जाए। त ये देखो संगवारी हो, उत्कु खावत हवे लॉलीपॉप। ये लॉलीपॉप, लॉलीपॉप। चलो लॉलीपॉप दिखाओ, सबको दिखाओ लॉलीपॉप। लॉलीपॉप दिखाओ, उधर, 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 उधर। एती देखा ना बेटा, दिखा, लॉलीपॉप खाता ना माँ, लॉलीपॉप। ये देखो, बढ़िया खाता ना माँ, एकदम अच्छा से। ये, ये, ये। त संगवारी हो, अभी मैं आप मन से मिलत हूँ, काबर कि खाना वाना बनाए के बाद ना, खाना वाना खाहन अउ ओकर बाद फिर ऐसे समय हो गए, तभी शाम हो चुके हे। अउ मैं कह रहे हूँ कि आप मन ला जो है मोर सूट ला दिखाऊँ ऐसे करके, तो हो ही नहीं पात रहिस हवे, जैसे कि आप मन देखे हो, कुछ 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 डालते ही रहूँ बीच बीच में, है ना। त बस ये खाना पीना में ही दिन निकल जाथे संगवारी हो। अउ आज वीडियो भी कुछ भी नहीं करे हूँ रेसिपी चैनल पर, ये ब्लॉग चैनल पर तो खैर हो गए कल पर, अउ आज तो डाले भी नहीं हूँ मैं ब्लॉग चैनल में कुछ वीडियो। त ऐसे ही होथे संगवारी हो, दो दो चैनल ला मैनेज करना इतना आसान नहीं रहा है ना, आप मन समझ सकत हो। अउ आप मन कहत हो कि रोज की वीडियो डाले कर दीदी करके, कोशिश पूरा करत हूँ मैं हा, पर कभी कभी नहीं हो पाए ना, त का करबे संगवारी हो, ऐसे हो जाथे। त चलो ये मैं आप मन ला दिखाता हूँ मोर सूट। त ये हरे सूट अउ मीशो से ही मंगा हूँ, आप मन ला पता है मैं वहीं से ज़्यादा लेता हूँ, है ना। त चलो फिर मैं खोल के आप मन ला दिखाता हूँ ये। त ये सूट ना मोर बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा देखा त मोर पसंद आइसे, अउ एकर रिव्यू वगैरह मैं देखे हूँ, बहुत ज़्यादा अच्छा लगिसे। त ये सूट ला मैं मंगा हूँ, अउ ये ला पूरा देखे हूँ ना ट्राई करके, त उल्टा पुल्टा हो गए हे, मतलब, जब आथे तब देखे लगथे ना कि ठीक आहे कि नहीं आहे, इस करके। तेला पहले मैं सीधा कर देता हूँ। सबसे पहले तो एकर कलर इतना ज़्यादा प्यारा है ना, बहुत ज़्यादा। अउ एमे ना सिर्फ चुन्नी अउ सूट बस मिले संगवारी हो, नीचे के कोई पैजामा वगैरह, लेगिंग्स वगैरह नहीं मिले। त ये देखो आप मन, हाँ, ये सूट है, ये लंबा आस्तीन है, ये देखो आप मन, अउ एकर फोटो मैं लगा दूँ अगर होही त। अउ ये देखो, एला मैं आप मन ला बैक कैमरा से दिखाऊँ ताकि आप मन समझ पाओ, है ना। त ये फुल जो है लंबा है, मतलब पूरा मोर हाइट है ना, त मोर पूरा पैर तक के आथे। अउ एमे आप मन कोई भी कलर के लेगी भी पहन सकते हो या फिर सेम कलर के भी आप मन ले सकते हो, या फिर ये देखो फ्लावर है वैसे कलर के भी ले जा सकते। त सबसे पहले तो ये कलर काफ़ी ज़्यादा सुंदर है, है ना। अउ मोला बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे, देखो त ये देखो ऐसे है। अउ एकर चुन्नी बहुत ज़्यादा सुंदर है, बहुत ज़्यादा सुंदर। ये देखो सेम कपड़ा है तो दोनों के, अउ एकर चुन्नी में ना किनारे किनारे से फुंदरा लगे है। सबसे ज़्यादा सुंदर तो एकर चुन्नी है संगवारी हो, काबर के सूट के साथ ना सच में बहुत सुंदर दिखी। त ये मोला बहुत ज़्यादा पसंद आइसे, तेकर से तेल मैं मंगा हूँ और बहुत ही कम रेंज के ही, ये 500, 550 के अंदर में ही हवे। त बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे, बस एकर पैजामा नहीं मिले हे, बाकी एमे ना अस्तर वगैरह सब चीज़ हवे सूट में, अस्तर दे हुए हे, ये देख सकते हो आप मन अंदर में, और बढ़िया सिलाई वगैरह होए हे। ये सामने हरे संगवारी हो, ये पीछे हरे। अगर आप मन चाहो तो कटवा के डिजाइनर गला भी बनवा सकते हो। तो ये कुछ इस तरह से, चलो मैं आप मन ला बैक कैमरा से दिखाती हूँ। त ये देखो संगवारी हो, ये वाले सूट हरे जेला मैं ह मंगा हूँ, येला मैं आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से। अउ आप मन बताओ आप मन ला कैसे लगिस तेला। एकर कलर काफ़ी ज़्यादा सुंदर है अउ संगे म एकर सिलाई वगैरह सब बहुत अच्छा लगिस मोला। अउ फुल लंबा है, मतलब मोर तो पूरा नीचे तक आथे, एहा गाउन जैसे होथे ना वैसे ही आथे। अउ एमे ना लेगिंग्स वगैरह जो है अउ नहीं दे हवे, मतलब पैंट प्लाजो या कुछ भी नहीं दे हवे, सिर्फ चुन्नी अउ सूट बस दे हवे, है ना। त एकर ही रिहिस हवे 550 के अंदर में। संगवारी हो, आप मन ला ये सूट ह बताहू जरूर से कमेंट करके। अउ मोला तो बहुत ज़्यादा पसंद है, पसंद है तभी मैं मंगा हूँ। एकर कलर बहुत बहुत ज़्यादा प्यारा मोला लगिस हे। अउ संगे म ये पूरा लॉन्ग है ना, मतलब कटिंग वगैरह नहीं है साइड में, मस्त, तेकर वजह से। अउ त एला जब कभी पहनहूँ, ब्लॉग जरूर शूट करहूँ, आप मन ला देखे बर मिलही। अउ ये एक्सल साइज हरे, मोर में एक्सल साइज आ जाथे, त बहुत सारा साइज जो है अवेलेबल है। त ये कोई ब्रांड प्रमोशन वीडियो नो हरे संगवारी हो, अउ नहीं कोई जो है ब्रांड मीशो वगैरह मोला पैसा देथे या कोई प्रोडक्ट देथे, ये सब चीज़ बोले बर। पर हाँ, मैं खरीदथव ना, त आप मन के बीच में शेयर कर देथव। बस यही सब चीज़ रही संगवारी हो, काबर कि बहुत झन मन ला ये दिक्कत होही कि नहीं, एला मीशो देत होही का फ्री में कपड़ा ला, ऐसे कुछ नहीं होय। हाँ, मोला बहुत सारा ब्रांड के प्रमोशन के आथे, मैसेज वगैरह आथे, मेल वगैरह आथे, पर मैं नहीं करँव अभी फिलहाल तो बिल्कुल नहीं करत हँव, काबर कि मोर पति देव बिल्कुल पसंद नहीं, अउ मोला खुद भी पसंद नहीं। पैसा तो कहीं भी कमाया जा सकथे संगवारी हो, पर वो पैसा कोई काम के नहीं है। ठीक है, अगर कभी अच्छा ब्रांड वगैरह आ गे, जैसे कि मीशो के हो गे या कोई चीज़ के, तो कर सकथँव मैं ह, पर अभी बहुत सारा आथे, जैसे ब्यूटी प्रोडक्ट के या बहुत सारा के, तो वो सब चीज़ ला अभी तो फिलहाल मैं नहीं करत हँव। मैं आप मन के जानकारी बर बता देत हँव, बहुत सारा आथे, बहुत ऑफर भी करथे, पर अभी मैं फिलहाल नहीं करत हँव। त बस कुल मिला के यही रहिसे कि ये कोई ब्रांड प्रमोशन वीडियो नो हरे। ते शाम कन के समय में आ चुके हँव किचन में, अउ मैं चढ़ा दे हँव चाय, अउ चाय ह ए तरफ उबलत हे संगवारी हो। ओकर बाद ये देखव, ये राशन कुछ कुछ खतम हो गे रहिसे, जो कि आए हवे घर में। त त चलो लगथन संगवारी हो अब शाम कन के काम बुता म, यानी कि शाम के खाना पीना के तैयारी में। त एकरा देख सकत हो, मैं ह बनात हँव चाय, अउ चाय के संगे संग म ये करा साइड म मैं चढ़ा दे हँव दाल, त आप मन ला देखे बर मिलत होही, है ना। त ओकरा मैं ह गैस में चढ़ा हँव आज चाय, नहीं त अधिकतर मैं इंडक्शन में ही बनात हँव। अउ एकरा दाल चढ़ा दे हँव, एकर सेती गैस में चढ़ा हँव, काबर कि वाले गंजी गैस में नहीं रखाय, मतलब इंडक्शन में नहीं रखाय, अउ उही में मैं ह दूध ला चुरो दे हँव, तेकर सेती। त चलो पहले बर्तन वर्तन ला जमा देथँव, है ना, ओकर बाद फिर खाना पीना के तैयारी। अब एकरा दोपहर में खाना पीना खाए के बाद जो बर्तन धुलथे, ओ बर्तन ला धो के रखे हँव, ओला जो है मैं ह जमा देथँव। त ऐसे ही होथे, पानी झरथे त जमा देथँव, कभी तुरंत तुरंत ही जमा देथँव। त दोपहर में फिर खाना वाना खाबे, त दिन भर ये सब में ही निकल जाथे संगवारी हो, बर्तन भाड़ा काम काज में, वो बहुत ज़्यादा समय नहीं मिल पाए। रेसिपी के कुछ समय अभी मोला नहीं मिल पात हे कि रेसिपी करँव मैं ह, ऐसे नहीं हो पात हे कि एक दो रेसिपी करके एक्स्ट्रा रख लूँ। त देखहूँ बहुत जल्दी मैं ह एक आध दिन वीडियो नहीं डाल के केवल वो दिन तीन चार रेसिपी बनाहूँ, त ऐसे होही। त ये शाम कन के समय हरे, लगभग 6 बज चुके होही शायद। अउ आज ना सब कोई हमन समोसा डोसा वगैरह शाम को अब्बे अउ खा हवन, त ओकर वजह से ना अभी सब कहत के आराम से खाना खाबो करके, त आराम से ही खाना मैं ह बनाहूँ। त एकरा जो है पहले तो चाय बहुत ज़्यादा जरूरी है, पेट जब भरे हुए रहिथे ना तब चाय पिए के बिल्कुल ज़्यादा इच्छा होथे मोला तो। त अभी बस मैं चाय बनात हँव। अउ अभी ना गाय मन ह जो है दुहात रहिसे, वो थोड़ा कम दूध आना चालू हो गए हे। त अभी मतलब चारा वगैरह नहीं मिल पात तेकर सेती, त बहुत ही कम दूध जो है निकलथे। त काला ही चाय अधिकतर बनात हँव, आज मैं दूध चाय बनात हँव, काबर कि दूध आज रहिस हवे। अउ दही जमा देथन हमन ह चाय पिए के जगह, त ये सब चीज़, दही के भी जरूरत पड़थे ना संगवारी हो, खाना पीना बर या सब्जी बर। त एकरा देख सकथव, अब मैं ढाल दूँ चाय, अउ साथ ही साथ मैं किचन ला भी करत रहूँ क्लीन, काबर कि लगे हाथ कर देबे ना तभे ठीक लगथे, नहीं तो मोर से तो एकदम चोरबुरा जथे। त आज के ब्लॉग कैसे लगिस बताहू जरूर से, अउ आप मन ह बोले रहो ना त सूट कैसे लगिस वहू ला जरूर से आप मन बताहू। एकर बाद बहुत ही खास अच्छा वाली वीडियो दे के कोशिश करहूँ, सोचे तो हूँ पर नहीं हो पाही, त देखथँव, कोशिश करथँव मैं, है ना। त आज के ब्लॉग कैसे लगिस बताहू जरूर से कमेंट बॉक्स में। अउ ये गरम गरम मस्त चाय संझा करके हमर मन के, अउ थोड़ा सा मौसम के वजह से तबीयत भी थोड़ा ठीक नहीं लगत हे, गला वाला है ना। त बहुत जल्दी जल्दी आप मन बर मैं ब्लॉग अउ रेसिपीज वीडियो भी अच्छा अच्छा लाए के कोशिश करहूँ। त धन्यवाद संगवारी हो यहाँ तक के देखे बर, अउ आप मन ह मोर किचन वाले व्लॉग वीडियो ला बहुत ज़्यादा मया दुलार दे हो, लगभग 9300 के आसपास होम व्यू चल दिस। मोला बहुत ज़्यादा खुशी होइस हे, ऐसे ही आप मन ह सपोर्ट करो, मया दुलार दो। त धन्यवाद यहाँ तक देखे बर।